कैसा हो? छोटे लाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? छोटे लाल जैसा हो। नेताजी, ओ नेताजी। नेताजी, नेताजी, आइए, आइए। एक बार आइए। इधर। नेताजी, जिंदाबाद। नेताजी, जिंदाबाद। नेताजी, जिंदाबाद। नेताजी, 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 हमारा नेता कैसा हो? जैसा हो। हमारा नेता कैसा हो? छोटे लाल जैसा हो। आज के नेता कैसा हो? आज के नेता कैसा हो? छोटे लाल जैसा हो। नेताजी, नेताजी। नेताजी, जिंदाबाद। नेताजी, जिंदाबाद। आइए नेताजी। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। आइए नेताजी, आइए। विराजमान, विराजमान। ठंडा पानी भर के मटका पानी। नेताजी जिंदाबाद। हाँ, हमर गांव निपानी मा हमर रामायण समिति के अध्यक्ष महोदय जी 24 साल ले प्रयास करिस कि हमर गांव में राष्ट्रीय लेवल के नेता पहुंच जाए। त ऐसो संयोग बनिस राम जी की कृपा से कि हमर भारत के राष्ट्रीय लेवल के नेता चोखे लाल टंडन पहुंचे हे। एक बार जोरदार ताली बजा दे हुए हो। जिंदाबाद नेताजी। अउ ओकर ले खुशी बात हे कि रूस ले आए हे मैडम, रूस ले आए हे मैडम जी, अंजोरमती, जो महिला रोग विशेषज्ञ हे। एक बार जोरदार ताली बजा दो। यूक्रेन में जब तबाही चलत रहिस हे, तो मैडम के प्रयास से थोड़ा से युद्ध थोड़ा विराम हो हे, थोड़ा कमी आए हे। एक बार मैडम के लिए जोरदार ताली बजा दो। तालियां। मैडम जी। अइसे अंधियारी रहिस हे यूक्रेन में कि मैडम के जाए ले कुछ अंजोर आइस, तो हमर भारत वाले मन अंजोरमती कथे, है ना? तो अंजोरमती के लिए जोरदार ताली बजा दो। जिंदाबाद, अंजोरमती, अंजोरमती। हमर रामायण समिति के अध्यक्ष महोदय जी, आप मन से निवेदन हे, आप आओ। अध्यक्ष जी जो भी जिम्मेदार, हमर नेताजी के स्वागत करिहो। आजा भैया हो। नेताजी जिंदाबाद। आजा भैया, आजा। हमर रामायण समिति के अध्यक्ष महोदय जी, आदरणीय राजा दिनेश जैन जी, आदरणीय जैन साहब जी, राजा साहब आप आओ। बहुत सुंदर। नेताजी जिंदाबाद। आदरणीय दिनेश भैया जी, आप मन आओ। नेताजी, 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 अंजोरमती, अंजोरमती। स्वीकार करो मैडम अभिनंदन, हमर निपानी गांव के हवे, ये रूस ले आहे मैडम जी, बहुत सुंदर लगिस हमर यहाँ पहुंचिस, एक बार जोरदार ताली बजा दे। अब महोदय जी, हमर संस्कृति कि हमर छत्तीसगढ़ के मोर मुकुट, एक बार मुकुट पहिरा के स्वागत। खींचत तो है रे। पहिरा दे महोदय जी। ये हमर छत्तीसगढ़ के मटुक हरे, खुमरी कथन एला। नेताजी, नेताजी, जिंदाबाद। नेताजी, जिंदाबाद। आज के नेता कैसा हो? चोखे लाल जैसा हो। आज के नेता कैसा हो? चोखे लाल जैसा हो। नेताजी, नेताजी। कुर्सी उलाना। महोदय जी, अंदर जल्दी आ। तू उठ के आना, महोदय जी, अंदर रे। नेताजी जिंदाबाद। कुर्सी उला। बैठो, बैठो। बैठो महोदय जी, बैठो। हाँ, हाँ। ज्यादा समय नहीं हो, काबर हेलीकॉप्टर के समय हो गए हे, ओकर पायलट बोलत हे जल्दी जाना हे कहिके। तो सीधा में हमर रूस ले आए हे मैडम जी, थोक थोक छत्तीसगढ़ी समझथे, थोड़ा थोड़ा बोलथे, ओकर भाखा में थोड़ा उल्टा सीधा हो जाही तो ध्यान मत दहू। तो मैडम अंजोरमती, जो अंजोर बगरइस हमर भारत में आके, तो अंजोरमती जो महिला रोग विशेषज्ञ है और महिला मन के लिए बहुत ही अच्छा योजना चलाथे दिल्ली में। मैडम जी, अंजोरमती, दू शब्द संबोधन करो। हमर अंजोरमती जिंदाबाद, अंजोरमती जिंदाबाद, अंजोरमती जिंदाबाद। अंजोरमती जी, उठो, उठो, दीदी हो ना। अंजोरमती जिंदाबाद। Oh my God. Oh God. आप सबका हम नमस्कार करता है। प्यारे दोस्तों, हमारे बहनों एवं रेमंड बोहाती बच्चों, हम आपके छत्तीसगढ़ में आया। आपका छत्तीसगढ़ हमको बहुत है। यहाँ का जनता लोग, यहाँ का नागरिक लोग, I love you Chhattisgarh. Chhattisgarh में हम 2 साल ले ढीला रहा है। जब ले हम चोखेलाल को पकड़ा हाथ को, गलत समझने का नहीं, हम अलग कंट्री से आया। आपका छत्तीसगढ़ का बात हमको धीरे धीरे समझ आया। हम इधर रास्ता में जाता है, हमको डर लगता है। दू झो उधर से आया, पूरा हमको कोचक दिया। एक आध कन कोचकता तो नहीं बियापता, पूरा कोचकता है। कोचकने वाले भाइयों से निवेदन है, कृपया हुरहा धुरहा ना कोचके। अंजोरमती जिंदाबाद। अंजोरमती जिंदाबाद। इधर देखता है, हमारे यहाँ लंबा लंबा चूंदी था, हमको जकड़ी बोला। हम पूछा, हम चोखेलाल को पूछा, "What is this जकड़ी?" हमको बोलता है, "आपका ये बड़ा बड़ा बाल है, आपको जकड़ी बोलता।" हम बाल को तुरंत कटवा लिया। फिर हमको बूच भी बोलता है। इधर का कंट्री का लोग बहुत प्यारा है, लेकिन कुछ कुछ खराब है, जिसका नाम शराब है। मैं लोग ताली बजाए ना। कुछ कुछ खराब है, जिसका नाम शराब है। बोलो राम लखन सियापति की। हेलीकॉप्टर में आया, कहाँ ऊपर में व्यवस्था नहीं है, हमारा कपड़ा सना गया, तीन घाव बदला है बहन, चौथा में लागत पैसे लागत है। क्या करेंगे, नेतागिरी है। हम चोखेलाल के साथ जाता है, कस के काजू किशमिश खाता है, पाछू डहर ले बताता है। ऐसा है बहन, आपका छत्तीसगढ़ का हम जम्मो कांदा खाया। जम्मो कांदा नहीं मैडम, जम्मो कांदा नहीं, जिमी कांदा। Oh my God। आपका छत्तीसगढ़ का हम जिमी कांदा खाया, रोगहा एक आध घंटा अलकरहा खजवाया, लेकिन वेरी नाइस डिश। आपका छत्तीसगढ़ का वेरी नाइस डिश, बहुत सुंदर वो साग है। जिमी कांदा। हाय रे हाय मोर जिमी जिमी कांदा, चाबी में खजुवाता है, मही में अलकरहा मजा बताता है। आपका भाषा हम सुनता है। बहनों, आप लोग हमारे साथ शपथ ले लो, अपना परिवार को बचाना है, संस्कार को बचाना है। आप सबको अपने अपने घरों में ध्यान देना है कि आपका घर में कोई शराब पी रहा है तो हम आपका साथ देगा, उसको हुरहा कहीं कुछ फेंक के मार दो। बाद में हम दिल्ली में निपटेगा। अइसे अइसे रोगहा मन ला कतनो निपटाया है। शराब के नाम से बिल्कुल आप सशक्त हो जाओ, इसको बंद करना है। इतना कह करके मैं अपना स्थान ग्रहण करूंगी, क्योंकि मेरा कपड़ा लत्ता ठिकाना नहीं है, बताया है। और हमारा चोखेलाल ढक्कन जी को मैडम, ढक्कन नहीं। ओ my God, Tandon. Chokhelal टंडन, हम बोल दिया था ढक्कन। My God, कोई टेंशन नहीं। तो चोखेलाल टंडन जी को हम सादर आमंत्रित करके अपना स्थान ग्रहण करने जाएगी। अजोरमती जिंदाबाद। अजोरमती जिंदाबाद। चोखेलाल जिंदाबाद। चोखेलाल जिंदाबाद। बोलो भारत माता की। अरे भाई, मोर उमर कांखे टाइप के हो गे हे, हो गे हे। तुमन काबर कांखत हो? बोलो भारत माता की, अपन अपन दाई ददा की, तिरंगे झंडे की, गांव के शीतला माता की। सभा में विराजमान समस्त डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी, बग्याए भन्नाए नौजवान साथियों, चाउर चबाए बोकरा, पक्का चुंदी के समस्त डोकरी डोकरा, रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, छुप छुप के पान पसंद खाने वाली सुंदर महिलाएं, रेमट बोहाते हुए बच्चों, गांव के नाम ला रोशन करने वाले नौजवान साथियों एवं गांव के नाम ला बदनाम करने वाले डेंगू टाइप के लड़कों, देश सेवा के लिए इस गांव का अमर ये कहानी है, इसलिए यह गांव का नाम निपानी है, निपानी है, निपानी है। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। 24 वर्षों से जो गांव गढ़ता प्रभु राम का कहानी है, वो गांव आपका निपानी है, निपानी है। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। सीता अनिल सिन्हा जैसे की वादा और ये अमर निशानी है, इसलिए यह गांव निपानी है, निपानी है। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। आज बड़ खुशी होइस कि ये हा आज आपके निपानी गांव अतका बड़े अमर कहानी लिखे के ताकत रखथे कि 24 वर्षों से निरंतर परमपिता परमेश्वर के कहानी ल गढ़े के निशानी रखथे, तो आपके गांव निपानी रखथे। एक बार समस्त गांव वासियों के, सबों के हाथ से एक बार जोरदार ताली चाहिए। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। हम तो निपानी गांव में, हम चोखेलाल टंडन तो खुशी मनाए बर आ हन, पर आस पास के हमर आदरणीय जिनेश जैन राजा जी घलो हमर पहुना बन के आ हे। एक बार उहू संत के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। आज ये राम के महोत्सव में हमला एक बड़े काम करना है। तो मैं नारी जाति से यहाँ ये मंच में कोई लंबा चौड़ा भाषण दे बर नहीं आए हंव। मैं यहाँ के नारी और बेटी और मोर नौजवान बेटी मन से मैं भीख मांगे बर आए हंव कि बजरंग बली की जय, रामचंद्र की जय, ओकर बाद बिहान दिन गए, बिहान दिन गए। ये अगर कोई नारा अगर कोई रही तो हम 24 नहीं, 2400 साल राम के निशानी ल अगर कोई गड़बो तो हमर तरनतार होने वाला नहीं। आज स्वागत के बेर इही गांव में इही कोई संत बताइस कि ये आसपास क्षेत्र में हर मंगलवार के हनुमान जी के आरती महोत्सव मनाए के हम पतित पावन करेन। वो संत के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए कि सनातन धर्म के प्रतीक के वो मंच में ये बात। अउ आज हमन का करथन, लटर पटर कपड़ा पहिने के चक्कर में, फैशन के चक्कर में हम अपन संस्कृति ला भूलत हन। हम चाहे रात दिन राम के यज्ञ कर लेन, काली, दुर्गा, बजरंग बली, दिवाली, दशहरा मना लेन, हमर माँ बाप जे हमला पैदा करे हे, वो एक लोटा पानी अउ एक मुठा खाए बर तरसत हे, तो न काली तोला साथ दे सके, न दुर्गा साथ दे सके। जे माता पिता तोला जन्म दे हे, ओला एक लोटा पानी अउ एक मुठा खाना दे दो, आपके घर में रात दिन दिवाली होही। ये मानस के मैं महिला समिति से मैं भीख मांगा। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। आज देश और प्रदेश में नारी मोर बेटी बहुरिया मन ध्यान दो, देश और प्रदेश में आदरणीय महोदय जी, दुष्कर्म आज इतना बढ़ गया है, अत्याचारी इतना बढ़ गया है, एक्सीडेंट इतना बढ़ गया है कि आज की डेट में नौजवान मन बाइक चलाथे, मारथे रोड में कट, इकर चक्कर में एक नौजवान हो जाथे सदा दिन के लिए पट। ये मन मारथे लइका मन आज रोड में कट, इकर चक्कर में किसी के चिराग बुझ जाथे और वो जिंदगी भर के लिए, जैन साहब जी, वो हो जाथे जिंदगी भर के लिए पट। आप ना मारो कोई ला कट, आप अपन चाल में, अपन समाज में चलो, काबर कि कोई भी धर्म में चले जाओ, कोई ला ठोकर मारना, चोट पहुंचाना, न गीता में लिखे, न कुरान में लिखे है। आप हिंदू धर्म के, सनातन के प्रति अपन काम से काम रखो और जय सिया राम से राम रखो, आपके पाँव में कांटे गड़ने वाला नहीं। आज बेटी बहुरिया मन कथे कि आज हमर ऊपर अत्याचारी होथे, दुराचारी होथे, लटर पटर होथे। आज कोनो सरकार आ जाए, चाहे केंद्र सरकार आ जाए, चाहे राज्य सरकार आ जाए, हर महिला ल सुरक्षा नहीं दे सके, पर हमर सनातन धर्म, हमर संस्कार ही हमला सुरक्षा दे सकथे। संस्कार के सामने चाहे कतको बड़े बंदूकधारी आ जाए, तेकरो नी चले। ये रामचरित्र मानस के प्रमाण है। ये बात ला हमर नारी समाज ला आगे आए ल पड़ही, काबर नारी ही चिन्हारी है और यही भारत के महतारी है, क्योंकि नारी ही चिन्हारी है भारत के महतारी। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। मैं आज भी कहाथों आप ला, नारी समाज ला, कि आप ऐसे खाओ अन्न जो पच जाए और ऐसे पहिनो कपड़ा दाई जो देश और समाज ला जच जाए, देश और समाज ला जच जाए। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। ओकर बाद भी आप ला अगर कोई डर लगथे कोनो जगह गांव गौतरी आए जाए में, तो कसम भगवान की, रामचंद्र की, इस धर्म मंच में बोलत हूँ, जहाँ 24 साल से लगातार निरंतर मानस मंच होत है। आप हिंदू धर्म के, सनातन धर्म के बेटी बहुरिया हो, आप ला गांव गौतरी जाए में कहीं डर लगथे ना, तो आप ला बंदूक, भाला, हंसिया, पैसूल धर के जाए के जरूरत नहीं है। हमर इही हिंदू धर्म के, सनातन धर्म के प्रतीक ये अबीर और गुलाल ला अपन कहीं भी जाओ, अपन बैग अपन हाथ में धर के चलो। आज ये भले समाज मन बैठे हावे, आप लटर पटर कपड़ा पहिन के जाहू, अश्लील हरकत करते जाहू, तो यही समाज के जो बैठे ते मन का कथे आपके बारे में, नारी जाति के बारे में, एला ध्यान दो। अरे टनाटन टूरी। मैं एके शब्द बोलेंव, देख कितना बगियाक आवाज हे। मैं एके शब्द बोलेंव कि नहीं बोलेंव? अतका आवाज आ गे। आप लटर पटर कपड़ा पहिनहू, अश्लील हरकत करते देश समाज में किंजरहू फिरहू, तो यही समाज के आदमी मन कही, अरे टनाटन टूरी, तोर बाल खुला खुला, अरे मोला ते फंसाई दिए रे। दीवाना बनाई दिए रे, मोला ते फंसाई दिए रे, दीवाना बनाई दिए रे। अतकिच में नहीं रुके मास्टर, एकर ले घलो अपन जात गोतियार दिलीप लहरिया ल सुमर के का कथे, ईमान तोर लहू दनादन हे, तोर लहू दनादन हे। सारा बस्ती मा होवय धमाल, सारा बस्ती मा होवय धमाल, तोर लहू दनादन हे, तोर लहू दनादन हे। अउ एकर सबके मुंह में थूक के अगर कोई ताला लगाना हे नारी जाति ला, तो वो कुछ मत करे। माता दुर्गा, चंडी, काली, बजरंग बली के नाम से चाहे आप गांव जाओ, चाहे काम में जाओ, चाहे गौंतरी जाओ, चाहे बनी करे बर जाओ, भूती करे बर जाओ, हिंदू धर्म के, सनातन धर्म के प्रतीक आदरणीय जैन साहब जी, जे दिन हर नारी, बेटी, बहुरिया अपन मस्तक में, हर बेटा बेटी मन मस्तक में अइसे अबीर गुलाल ला अइसे फटफट ले लगा लिही ना, यही समाज मन के धारणा बदल जाही। अउ का बोलही जानथो? ये बात ला नारी जात ला समझना हे कि आप ला सीता माता बनना हे। आप तो माता कौशल्या, सबरी माता, भक्त माता कर्मा के वंशज हो। अब आपके ऊपर हावे कि सनातन धर्म ला स्वीकार करके ये गांव के पंच सरपंच के, हमर देश के, समाज के इज्जत आपके हाथ में हे। आप अभी भी बोलत हो, जे चोरी करही वो लात खाही, अउ जो बनी करही ते हा भात खाही। तो आपके हाथ में इज्जत, आपके हाथ में हे। मैं सबो यहाँ नारी महतारी ला कहत हंव, मोर गांव के अउ ये रामायण मंच के लाज ला रखते हुए आप ला माता सबरी, कौशल्या, दुर्गा, चंडी बन के दिखा देव। इही बात के मैं भीख मांगे बर ये चोखेलाल टंडन निपानी गांव। मोर बात समझाए के तरीका कोई ला बुरा लगिस होही तो मैं चरण छू के आप ला प्रणाम करत हों। काबर आप अगर कोई आज नहीं रहतेव, आज ये नारी अगर कोई यहाँ नहीं रहतेव जगत जननी हो, तो ये मंच तैयार नहीं होतिस, ये मंच तैयार नहीं होतिस। जब तक आप ही ये सृष्टि के रचैया नहीं रहतेव, माता सीता बन के अगर कोई आप राजा दशरथ घर जैसे हमर गांव निपानी में बेटी बहुरिया बन के नहीं आए रहतेव, तो ये मंच आज नहीं लगतिस। मोर भारत के हर नारी के चरण छू के प्रणाम करत हों, आप संस्कार के साथ चल दो। अउ मोर भारत, अउ मोर छत्तीसगढ़ अमर हे अउ अमर रही। जब तक सूरज चांद रहेगा, छत्तीसगढ़ का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ये धर्म मंच हे, ज्यादा कुछ आप ला नहीं बोलंव। आज बड़े बड़े संत के रूप में ये गांव के सरपंच महोदय आदरणीय सीता अनिल सिन्हा जी, आदरणीय हमर जिनेश जैन राजा जी और आसपास के पंच सरपंच मन आपके खुशहाली के लिए 2 दिन के लिए दिवाली मना हे। आपसे विनम्र निवेदन करत हों, आप संस्कार के साथ चलो और सभ्यता के साथ चलो। कोई माई के लाल में ताकत नहीं हे, आप ला हाथ लगा के दिखा दे, बस आप संस्कार के साथ चलना सिखा दो। ये भारत आपका है, ये गांव आपका है, ये छत्तीसगढ़ आपका है। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, भारत माता की। बेरोजगार भाई, आप मन ला चिंता करे के जरूरत नहीं हे। आज ये छत्तीसगढ़, ये गांव के बारे में मोला निशानी मिलिस कि निपानी और टिपानी गांव के मजदूर किसान में वो ताकत हे कि छत्तीसगढ़ के 31 राज्य ला गांव निपानी के मजदूर किसान 2 महीना तक तीन टाइम ले भात खवाए के ताकत रखथे, तो निपानी गांव के मजदूर और किसान रखथे, मजदूर और किसान रखथे। एकर लिए यहाँ के मजदूर किसान ला चरण छू के वंदन। आज ये गांव में हम पाटन ले आ हन, हेलीकॉप्टर ला ऊंचे में रोके। जिनेश जैन जी, आप ला विश्वास नहीं होही, मोर कनिहा कुबर तक चकाचक मच्छर घलो चाबिस। मैं बर्दाश्त करेंव कि मोर निपानी गांव जाना हे। अउ ये गांव के आसपास के पंच सरपंच मन ला मैं चोखेलाल टंडन, भूतपूर्व राज्यसभा सदस्य, आप मन ला आदेश देत हंव कि मच्छर ला अगर कोई 24 घंटा में चुमुक ले भगाना हे, त तुमन ला दीदी हो, हफ्ता में 2 दिन मुरई साग खाना हे। हफ्ता में तुमन ला 2 दिन मुरई साग खाना हे। जैसे तुमन मुरई साग ला 7 बजे मस्त धोनी मार के कढ़ाई में फोरन डाल के रांधहू, 9 बजे अपन हिसाब से अपन अपन घर मुरई साग ला खाहू, काकरो घर 10 बजे असर बताही, काकरो घर 11 बजे असर बताही, पर माँ कसम 4 और 5 के बीच फाइनल मैच होही। आकाश से फूलों की वर्षा होंगे, काकरो सिर्फ मधुर बांसुरी का आवाज आएंगे, मिस कॉल देंगे। काकरो ओकर से बड़े मोहरी आवाज में आएंगे, काकरो बांस गीत गाएंगे। अब ये बताओ, घरों घर मुरई साग रांधहू अउ अपन अपन हिसाब से मिसाइल छोड़हू, मच्छर अतिक बेवकूफ हे का कि सूंघत बइठे रही? मच्छर बेवकूफ हे का? वो खुद मच्छर ह झझक चमक के गांव ले 1 किलोमीटर दूरिहा भाग। ई आदेश में बगल गांव वाले जैन जी घलो कहत हंव, इहां अपन मिसाइल छोड़ही, तुंहर गांव जाही, तुमन खाओ, तुमन मिसाइल ले दूर भगाओ। ये सस्ता टिकाऊ हे। मरार मन, भाई मन ला उंकर मुरई बिक जही, ओमन ला रोजगार मिल जाही। काबर? एक बात याद रखो, जे खाइस मुरई, ओकर जिंदगी में नी होय बुरई, अउ जे खाही भाजी भांटा, ओकर पाँव नी गड़े कांटा, क्योंकि शाकाहारी भोजन उत्तम सार है, सतनाम ही सार है, और बाकी सब बेकार। वाह, वाह नेताजी, वाह, वाह, का भाषण देत हस। तें पूरा बड़े बड़े नेता मन ला पछाड़ देस भाई, इतना अच्छा भाषण देत हस। चोखेलाल टंडन नाम हे ना बेटा। अच्छा, आप टंडन जी हरो? जी, जी, जी। है नहीं? जी, जी। हर साल हमर गांव में आयोजन होथे त आप ला अतिथि में बलाथन। हाँ। अच्छा अच्छा भाषण देथे करके। जी। लेकिन आज तक हम युवा मन के बात ला सुने तुमन ह? काला? काला कथस? हमर युवा मन के बात ला कथों। हाँ, बोल। है ना? बोल। आप नेता हो नहीं? हाँ। आप नेताजी हरो? जी। है ना भाई? हाँ। त हमरो युवा मन के अरमान रथे कुछ। अच्छा। त मैं तीन ठन सवाल करहूँ आप ला, ओकर जवाब दे सकहू? अरे तीन ठन नहीं, 30 ठन बोल। पहली तीन ठन ला दे ले नेताजी, ओकर बाद 30 ठन ला देत रहे। तीन ठन बोल, पूछ। अच्छा। हाँ। ठीक है, हम युवा डहान ले पहली सवाल आपके लिए ये रहिस हे। हाँ। कि जब जब आप आथो, हाँ। ये आयोजन ला करथन, आप ला अतिथि बना के लाथन इहाँ। हाँ। है ना? हाँ। अब आप घोषणा करथो, का का चीज के घोषणा करथो? भवन निर्माण, तरिया निर्माण, नरवा निर्माण, ढोरकी निर्माण, ये योजना है आपके? अच्छा। हैं? मैं जब भी तुंहर गांव के मंच में आथों, हाँ। विधानसभा में घूमथों, हाँ। देश दुनिया में, त मैं नहर, नाली, भवन अउ पुलियच के ही घोषणा करथों। हाँ। ये तोर आरोप हे। मोर आरोप हे। एकर सिवा ते का मांगे हस? कोनो गांव के सरपंच ह भवन, रोड, नाली, पुलिया, तरिया, नदिया, खरंजा के सिवा मोला कोई हेलीकॉप्टर मांगे हो का? ते कोन से मोला धान काटे के मशीन मांगे हो? ते कोन से मोला बुलेट मांगे हो? मोला तो आज तक कोनो गांव सरपंच ला देखथों, भवन बना दे, रोड बना दे, नाली अउ पुलिया अउ सड़क के निर्माण, एकर सिवा कोनो सरपंच ह मोला हेलीकॉप्टर मांगे हे का? नी मांगे। ले, चल, ये बात होइस निर्माण के। हाँ। है ना भाई? हाँ। दूसरा ये सवाल ये है, हाँ। कि जब जब आप मन चुनाव खड़े होथो, हाँ। त तुहिच मन काबर जीतथो, तेला बता। एकदम इंपॉर्टेंट आईएमपी प्रश्न पूछे बेटा। दाजी, एक बार अउ पूछ तो, एक बार अउ पूछ। अरे भाई, हाँ। जब जब चुनाव आथे, हाँ। आप मन चुनाव में खड़े होथो, हाँ। त आपेच मन काबर जीतथो? त जब जब चुनाव आथे, तब तक मैं हा चुनाव में खड़े होथों, हाँ। त 16 ठक तो बटन रथे, त चोखेच लाल के काबर दबाथो? 16 ठन में तऊ रथे, तहूं दबा दे करो। चोखेच लाल के का धरे बांधे हे? अउ कोन से ते मतदाता होय के नाते, बेरोजगार युवा होय के नाते चोखे लाल के दबाथस, त का फ्री में दबाथस का? महूं खवाथों नकली खोवा, अउ महूं पियाथों ओरिजिनल गोवा। कोन से ते मोला फ्री में वोट देथस का? नी दे। हैं? नी देन। त ते दूसरा के काबर नी दबा, चोखेच लाल के बटन ला काबर दबाथस? ले छोड़ नेताजी वाला। दूसरा ढंग अंते तंते होगे नहीं। हाँ, बता। तीसरा सवाल। हाँ। इंपॉर्टेंट हे मोर लिए हे। ठीक है। अउ मोर युवा भाई के लिए। हाँ। अतिक झन युवा बैठे हन। हाँ। अउ सबो सबो युवा भाई मन बेरोजगार हन। अच्छा। तेकर का नेताजी, तेला त बता। का केहे? हम जितना युवा भाई बैठे हन, हाँ। मोर असन अउ युवा बैठे हे, हाँ। अउ सबो सबो युवा भाई मन बेरोजगार हे, तेला त पूरा बता, ओकर का होई? अच्छा। त? ये गांव में, हाँ। ये अतिक बड़ आयोजन हो हे, है ना? हाँ। ये गांव के लइका मन कोनो चमचम, चटपटी, गुपचुप, अंडा रोल बेचे हो का? नहीं। जतका पेप्सी बेचथे ते हा उत्तर प्रदेशिया ए, खोवा बेचथे ते उत्तर प्रदेशिया ए। यूपी बिहार के आदमी छत्तीसगढ़ में आके भेल बेच के, केला बेच के, कांदा बेच के, पिपरमेंट बेच के जी सकथे। अउ ते कथस मैं छत्तीसगढ़ के युवा बेरोजगार हों। अरे बेरोजगार बाबू, ये छत्तीसगढ़ के धरती बंजर नहीं है। आप ये स्वीकार करो कि छत्तीसगढ़ के नौजवान मन कोढ़िया जरूर हो गए, ये बात ला स्वीकार करो, स्वीकार करो। काबर, तोर आदर्श कोन हे बाबू? मोर आदर्श के नेताजी? हाँ। मोर आदर्श तो सलमान खान, अच्छा। शाहरुख खान, हाँ। कैटरीना कैफ हरे। अच्छा। हाँ। सलमान खान, शाहरुख खान, कैटरीना कैफ अरबपति हे कि नहीं हे? हावे। तेकर बावजूद पेट रोजी चलाए बर सलमान खान चड्डी घलो बेचथे। बेचथे कि नहीं बेचे? हाँ, बेचथे, बेचथे। शाहरुख खान विमल गुटखा बेचथे, अजय देवगन विमल गुटखा बेचथे, अमिताभ बच्चन निरमा बेचथे, पर ते छत्तीसगढ़ के लइका कथस, छत्तीसगढ़ में मैं युवा बेरोजगार हों। भारत में खुशी की बात होना चाहिए और गर्व की बात होना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ शासन ला बेरोजगारी दर में शून्य अंक मिले हे। एकर लिए आप जम्मो यहाँ के जनता जनार्दन ला छत्तीसगढ़ शासन के एक बार जोरदार ताली से अभिवादन करना चाहिए कि खुशी के बात है कि हमर छत्तीसगढ़ ला सबसे बेरोजगारी में कम अंक आके। अउ ते कथस मैं बेरोजगार हों। अच्छा ये बता बाबू, तोर उमर कतका होत? मोर? हाँ। 29 साल। 29 साल। हाँ। का काम करथस गा? कुछु नहीं करों। अच्छा ये बता, एको दिन खेत गे हस? नहीं गे हों। अच्छा ये बता, आज के बेरोजगार युवा मन में तो अतका ताकत नहीं है कि अपन दम में एक पथरी जमीन ले सके, पर जे पुरखा हा दू पथरी जमीन घलो रख दे हे, तेमे कदम रखे में घलो हमर युवा मन ला शरम लगथे जी। ये बात ला स्वीकार करत हस कि नहीं करत हस? करत हों नेताजी। हैं? हव, करत हों। अउ ते कथस कोनो गवर्नमेंट आ जाए, कोनो सरकार आ जाए, हर युवा ला नौकरी दिही कबे ना, त तो नइ दे सके। ये बात ला ते स्वीकार कर बाबू। अउ आज छत्तीसगढ़ के धरती बंजर नहीं है, ये छत्तीसगढ़ के धरती वो हरे जो भारत ही नहीं, विश्व ला, विश्व ला 1000 दिन तक लगातार पांच टाइम के भोजन खवाए ताकत रखथे तो छत्तीसगढ़ के मजदूरन किसान रखथे, जो अपन दम पे विश्व ल 1000 दिन तक भोजन खवाए के ताकत रखथे। अब ये छत्तीसगढ़ के वासी, अब ये छत्तीसगढ़ के माटी के एकर सेती दुनिया में नाम हे। बोलो भारत माता की जय। आज देश ला आजाद करे के पहिली महात्मा गांधी जी सन 1920 में यही दुरुग जिला नहीं, ये सुरुज जिला हरे और धमतरी के कंडेल गांव में आए रिहिसे तो एक ही चीज बात बोले रिहिसे कि छत्तीसगढ़ के वासी और छत्तीसगढ़ के माटी ला मैं हा अपन मस्तक में लगाए बर आए हूँ। धन्य हे मोर छत्तीसगढ़ वासी और धन्य हे मोर यहाँ के चटनी बासी। एकर सेती आप ला बोलत हूँ, आप ला दुखी मनाए के जरूरत नहीं है। हमर संस्कृति ला देश और समाज में हमला अपनाए लगही और हमला सबके संग बोले लगही का। मोर